वन्दे वन्दारुमन्दारमिन्दिरानन्दकन्दलम् अमन्दानन्दसन्दोहबन्धुरं सिन्धुराननम् अङ्गं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ति भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्ग मम मङ्गलदेवतायाः मुग्धा मुहुर्विदधतीवदने मुरारेः प्रेमत्रपाप्रणिहितानि गतागतानि मालादृसोर्मधुकरीव महोत्पलेय सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निषीदतु मयि क्षणमीक्षणार्दम् इन्दीवरोदरसहोदरमिन्दिरायाः ेषमनङ्गतन्त्रम् आगे करस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनायाः कालाम्बुदाळिलितोरसिकैटभारेः धाराधरे स्फुरति या मस्त जगतां महनीय मूर्तिः भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनायः बाह्वान्तरे मुरजितश्रितकौस्तु भेया हारावळीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्या कमलालयाः प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत्प्रभावात् माङ्गल्यभाजिमधुमाथिनिमन्मथेन मय्यापतेत्तदिह मन्धरमीक्षणार्धं मन्दालसं च मकरालय कन्यकाया दद्या दयानुपवनो द्रविणाम्बु धाराम् अस्मिन्न किञ्चन विहङ्गसि सौविषण्णे चिराय दूरं नारायणप्रणयिनी नयनाम्बु वाहः इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयार्द्रा दृष्ट्या स्त्रिविष्टपपदं सुलभं लभं कमलोदर दृष्टिप्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टरायः गीर्देवतेति गरुडध्वजसुन्दरीति सागम्भरीति शशिशेखरवल्लभे सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु सुबर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्नवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै ष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोस्तु नालीकनिभावनायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोस्तु सोमामृतसोदरायै नमोस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोस्तु भूमण्डलनायिकायै नमोस्तु देवादिदयापरायै नमोस्तु सर्गायै धवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोस्तु, विष्णोरु नमोस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोस्तु दामोदरवल्लभायै नमोस्तु कान्त्यै कमलेक्षणायै का नमोस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि यदा विभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनि सङ्गलयं त्व मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिः सेवकस्य सकलार्धसम्पदः सन्तनोतिवचनाङ्गमानसैः ृदये सरसि जनयने सरोजहस्ते धवलतरां सुखगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोग्ने त्रिभुवनभूतिकरिप्रसीद मह्यं दिग्गस्तिभिः कनककुम्भमुगावसृष्ट स्वर्वाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषलोकाधिनाथगृहिणीम् अमृताब्धिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकय माम प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः बिल्वाटवीमध्यलसरोजे सहस्रभद्रे सुखसन्निविष्टाम् पद्मां सुवर्णवर्णां प्रणमामि लक्ष्मीं कमलासनपाणिनाललाटे लिखिता क्षरपङ्क्तिमस्य जन्तोः परिमार्जय मातरङ्गृणा ते धनिकद्वारनिवासदुःखदोऽग्रीम् अम्भोरुहं जन्मगृहं भवत्याः वक्षस्थलं भर्तृगृहं मुरारेः कारुण्यतकल्पय पद्मवासे रनमोऽभिरन्वहं त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभाजिनो भवन्ति ते भुवि बुधभावितासयाः सुवर्णधारास्तोत्रं यच्छंकराचार्यनिर्मितं त्रिसन्ध्यं य पठेन्नित्यं భవేత్ ఇది సకుబేరేత్ శ్రీంకరవత్కృతం కనకధారా శ్రీమాత్రే నమ లక్ష్మీదేవి సకల సంపదలకు ఐశ్వర్యాలకు అధిదేవత ఆమె అనుగ్రహం పొందడానికి ప్రతిరోజు ప్రత్యేకించి శుక్రవారం విశేషంగా పూజించి కనకధారా స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల ఇంట్లో ఆనందం శాంతి నెలకొంటుంది వ్యక్తి యొక్క ప్రతి కోరిక తీరుతుంది ఆదిగురువు శంకరాచార్యుల వారు పేద బ్రాహ్మణి దీనస్థితికి కలత చెంది ఆమెను ధనవంతరాలుగా మార్చడానికి ఈ స్తోత్రాన్ని ఆసువుగా స్థుతించారు సంతోషించిన తల్లి కనకవర్షం కురిపించింది మనం కూడా ప్రతిరోజు శ్రద్ధగా ఈ స్తోత్రాన్ని మూడు పూటల పారాయణం చేసినట్లయితే దారిద్ర్య బాధలు క్రమంగా తొలగిపోయి సంపదలు కలుగుతాయి గత జన్మల పాపం వలన ఈ జన్మలో దరిద్రం ప్రాప్తిస్తుంది ఈ జన్మలో మనం చేయగలిగినంత సత్కర్మ చేస్తే మన దుష్కర్మ కరిగి అమ్మ అనుగ్రహం పరిపూర్ణంగా లభిస్తుంది అని కనకధార స్తోత్రంలో మనకు కనిపిస్తుంది ఈ స్తోత్రాన్ని శ్రద్ధగా పారాయణ చేస్తే కొన్ని ఉపాసనలతో సమానమైన ఫలితం లభిస్తుంది వేదస్వరూపిణి అయిన ముల్లోకాలకు తల్లి అయిన లక్ష్మీదేవిని ఎవరు స్తోత్రం చేస్తారో వారికి ఉన్న సద్గుణాలు ఇంకా పెరిగి గుణవంతులు అవుతారు గొప్ప భాగ్యములు లభిస్తాయి సృష్టిలో గొప్ప గొప్ప వారు వారి గురించి అనుకునేంత ఉన్నత స్థితికి చేరుస్తుంది ఈ స్తోత్రము ఈ స్తోత్రాన్ని మూడు పూటల త్రిసంధ్యలలో ఎవరు చదువుతారో వారు కుబేర సమానులవుతారని ఈ స్తోత్రానికి ఫలశ్రుతిగా చెప్పబడింది నలువైపల దిగ్గజాలు బంగారు కలసాలతో గంగాజలాన్ని అభిషేకిస్తూ ఉంటే కమలంపై కూర్చుని చేతిలో కమలాన్ని ధరించి వరద అభయ హస్తాలతో ఉన్న ఆ తల్లిని ధ్యానిస్తూ ఈ స్తోత్రాన్ని పారాయణ చేసినట్లయితే ఐశ్వర్యం ఆరోగ్యం శాంతి విజయం తప్పక లభిస్తాయి కోలాసురాది రాక్షసులను సంహరించిన అమ్మవారు శత్రు బాధల నుండి మనల్ని అందరినీ రక్షించుగాక శ్రీమాత్రే నమ